एक दफ़े वताये फ़क़ीर रस्ते सां वञे पियो ऐं ही अलाह जो वॾे आवाज़ में ज़िक्र कंदो पियो वियो। वताये फ़क़ीर जे भरिसां हिकिड़े मोअज़िज़ शख़्स किरास कयो। जॾहिं उन मोअज़िज़ माण्हूअ ॾिठो त वताये फ़क़ीर अलाह जो बुज़ुर्ग ज़िक्र कंदो पियो वियो, हुन इहो सम्झो त शायदि हीउ को फ़क़ीर आहे, हीउ को दरवेश आहे। उन करे हुन पंहिंजे खीसे मां हिकु रुपयो कढी ऐं वताये फ़क़ीर खे ॾिनो। वताये फ़क़ीर जॾहिं उहो रुपयो खीसे में विझी कुझु अॻिते वधियो त हिन खे अची इन सोच वरायो त हिन रुपए जो घर जे लाइ सौदो वठां या माउ जे लाइ कपिड़ा वठां या कुझु ॿियो वठां। इन सोच वीचार में ही काफ़ी अॻिते निकिरी वियो ऐं हिन खां अलाह जो ज़िक्र विसरी वियो। हलंदे हलंदे अचानक वताये फ़क़ीर खे इहा ॻाल्हि यादि अची वई त रुपयो हुजण जे करे मूंखां अलाह जो ज़िक्र विसरी वियो आहे ऐं घर जे परेशानियुनि, वहमनि, गुमाननि ऐं ॿियनि केतिरनि ॻाल्हियुनि अची ज़हन खे वकोड़ियो आहे। हीअ दुनिया, हीअ दौलत केॾी न इंसान जे अंदरि लालच भरे थी। उन जे करे वताये फ़क़ीर पंहिंजे खीसे मां रुपयो कढियो ऐं उनखे उछले छॾियो ऐं इहो सोचणु लॻो त सिर्फ़ु हिकु रुपयो मुंहिंजे खीसे में अचण खां पोइ मां अलाह ताला जे ज़िक्र खां केतिरो परे हलियो वियुसि। जिन माण्हुनि वटि लखें करोड़ें अरबें रुपयनि जी सूरत में एॾे वॾे पैमाने ते मिल्कियत आहे, उहे त शायदि कॾहिं ज़िंदगीअ में बि अलाह ताला खे यादि न कंदा हूंदा।